जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया ना। आज नानू थोड़ा आराम से सो हे, हन रानी? ठीक हे ना? हाँ, एकदम थोड़ा चैन से सो। तो अभी वो आराम करत हे, अउ एक बार बनाबो करमत्ता भाजी, अउ ओला देखा दीदी। अउ स्पेशल चीज हे जेन हरे, काय लल्ला बताही? पुट्टू। अच्छा, बता दे बेटा। आई कति गए लल्ला, आई थी। काय बता लल्ला? जोर से बोल बे। अच्छा से बोल, अच्छा से। हाँ, मैं ह पिहरी हे कहि देहूँ त पिहरी नो हे, पुटू हे कहत रहिस हे। तो ये देखो संगवारी हो, इतना कर निकले। ये दे। ये दे, दे हर अभी आऊ, ये होतिस दे दुनो ह। ए संग म निकल जाथे, कतको संभाल के निकालबे तभो ले। तो चाय पियत हे लल्ला ह। चाय पियत हस ना लल्ला? चिंटू, आपका आँख जल रहा है बेटा, आप अंधेरे में बैठे हो ना। हाँ, क्या खा रहा है चिंटू, बताओ। चिप्स। वो कुरकुरे खा रहे, सब चिप्स खावत हे। ओला चाय नहीं दिए चिंटू ला। बाबू बर दलिया बन के, नहा लिस, पूजा पाठ करत हे। आज शनिवार हे तो जल्दी जाही स्कूल तेखर सेती, अउ खाना आराम से बनही हमर। पहिली हम पिहरी अउ पुटू ला निमेर लेथन। है ना? हाँ, नहीं, एक दोनों कह लेथन। ना, एक दिन मैं ही कहे रहा, पैरा पुटू ऐसे कह के, वो दिन ओकर पापा ला रहिस हे त वो वही सीख गे हे। हाँ, वही बोला थे ओकरे। अभी 9:56 हो हे अउ हमन नहा लिए। हन लल्ला, नहाए हस तहूँ? हाँ। चिंटू त नहाए बेटा। एमन सब नहा लिए हे, चिंटू, लल्ला अउ मैं। हमर राजा बन गे हन, अभी मन नहाए के तैयारी में। तो चिंटू, हम लोग राजा बन गए ना बेटा? हाँ, राजा, राजा, राजा। राजा, राजा, राजा। हमन नहा के राजा बन गेन, अउ अब हमन खाबो खाना। अम्मा ह कहे पहिली, "नहा लेवा, राजा बन जा," अइसे कहिके, अब नहा लन ना, तो हाँ, तुम्हर राजा बन गया, अइसे कहे। अब राजा रूप खावा बढ़िया, अइसे कहे। त ओही ल महूँ कहत हँव, राजा बन गेन कहिके। है ना अम्मा? हमन ला ओइसने कहच ना। हाँ, जेन स्नान थे ना, तेन ह राजा रानी बन जाथे, अइसे कहिके ला नहवावा ना, ना। हाँ, ओइसने भुलवा रहे हमन ला नहाही कहिके। तो अब हमन राजा बन गे ना बेटा। चला बैठा। लल्ला, खाना खाएगा? आ, खाना खाबो, आ। तो चला, मैं आप मन ला दिखात हूँ। ए हरे पिहरी, मशरूम, पुटू, इतका कन, एमा हे दाल अउ भाजी ला तो अभी भाजी ला बघारे हूँ, अभी निकाले नहीं हूँ। एला खो के निकाले ल पड़ही। मिर्चा लहसुन में बघारे हूँ, भात ला नहीं उठाए हूँ, अभी भात ला उठात हूँ मैं। तो लल्ला अउ चिंटू नीचे में बैठे रहिस खाए बर, लेकिन चिंटू अपन हाथ में नहीं खा सके, तो ओला मैं अपन मेर बुला लिए हूँ। ए दे, निकल गे खाना भी। मैं अचार ले हूँ, अउ लल्ला ह चम्मच में खाहूँ कहत हे, तो अम्मा ओला चम्मच देथे, तो दाल भात खाथे अपन हाथ में। चिंटू ले 1 साल के बड़े का ना अम्मा? हाँ, तहीं बड़े हस। चिंटू, आप क्या खाओगे बेटा? तो चटनी नहीं निकलत हे का? हाँ, दे। ए हम पिहरी भाजी, चटनी, दाल, भात। अभी 4:30 हो गए संगवारी हो, कपड़ा मन ला निकालना है। आज बहुत सारा कपड़ा धोए मैया सुबह से, सुबह से लेकर मोर खाना के बनात ले कपड़ा में बिजी रहिस हे, काबर कि सुबह पानी चालू हो गए रहिस हे, फिर पानी बंद हो जाती तो नहाए बर पानी नहीं मिलती। हाँ बेटा, इधर हूँ, इधर हूँ। ये कपड़ा के बीच से खेलत हे। हाँ, इसको आप अंदर रख के आओ। चलो, इसको भी, इसको भी। तो पानी के इसने समस्या हो जाथे, जेन टाइम टेबल से पानी आथे तेन मन ह नहीं, ओखर वजह से। तो एक झन कपड़ा में भीड़े रहिस हे, तब जाके होइस हे। पूरा सब तरफ कपड़ा ही कपड़ा हवे, दिखत होही आप मन ला। तो ठीक है फिर। हाँ बेटा, आपके लायक कपड़ा तो ये है। अच्छे से पकड़ना, ठीक है? काम करत हे चिंटू। फिर आना ना बेटा, ठीक है? ठीक संगवारी, फिर बात होही। निकाली कपड़ा ले, एक हाथ में बनत नहीं है, घरियाए लगही। चद्दर मन ला भी पूरा बदले बदले रही। हाँ बेटा, और चाहिए बेटा, रुको। वो लल्ला भैया को ये लल्ला भैया बर खाथे, तो रानी ह पोहा बनाइस हे, अभी चाय चढ़ात हे। गर्मा गर्म पोहा सब खा रहे हैं। ये मेरा है। खा लेने के बाद फिर कपड़ा धरिया में। चिंटू, जा बेटा, बाबूजी को उठाना, बाबूजी को उठाना पोहा खाने के लिए। जाओ बोलना, बाबूजी चलो पोहा खाएंगे बोलना। हाँ, मैं उठा रहा हूँ उसको। ठीक है। अभी ना 1 बज चुके हे। आज हरे इतवार, जेला संडे बोलथे। हाँ बेटा, मैं पंखा ल बंद कर दे रहे हूँ, त चिंटू फिर से पंखा चालू करे ल चल दिए हे। आवाज़ ह कम आथे ना इसे में, त मैं कहत रहे हूँ कि पिछला वीडियो में आप मन बार बार पूछे हा कि नानू प्रेग्नेंट हे का, अइसे कहिके नहीं बताथस त ठीक से, अइसे ही हे। तो मैं बिल्कुल ठीक से बताया संगवारी हो, तबीयत खराब हे, एखर मतलब ये नहीं कि वो पेटेच में हे। जिन दिन खुशखबरी रही, वो दिन आप मन ला जरूर बताबो। तो अभी फिलहाल ओकर तबीयत ठीक नहीं रहिस हे, ओकर वजह से हॉस्पिटल लेके गे रहे हन। ले चालू कर ले बेटा। अउ लइका वाले घर में देखो दीवाल ला का हाल कर दिए हे, शीश में पूरा लिख लिख के दीवाल के गत नहीं है, है ना बेटा? किसने डिजाइन बनाया? हाँ, मैंने कहा था, पेंटर है चिंटू, है ना बेटा? बहुत अच्छा पेंटिंग करे दीवाल में। तो आज के वीडियो बस यहीं तक संगवारी हो। वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। और अब हमला देहा विदा आप मन, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार। बोलो जय जोहार, बोलो ना। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। Bye guys. Bye guys. I love you. I love you. चुम्मी। उनको भी। फिर मिलेंगे, बोलो। फिर मिलेंगे। Bye bye. Bye bye.